जो साहब है आपके लिए विधानसभा के मेंबर आज अभी है, भविष्य में रहेंगे, अंत तक रहेंगे। परंतु ये स्वामी जी के इतने श्रद्धालु थे, एवरी संडे अपना नियम, प्रेम और नियम जो इसने निभाया, हम जो बचपन से आते हैं इसमें नहीं निभाया। ये प्रभु ने, इस प्रभु ने अंदर से बहुत कार्य भी किए और प्रेम भी निभाया। और स्वामी जी के हाथ में कुछ होता था, दोनों एक प्लेट से ही खाते थे, इतना प्रेम था स्वामी जी से। परम श्रद्धेय परम कृपाळु આપણા સૌના પથદર્શક એવા પૂજ્ય સંત શ્રી અશોકલાલજી મહારાજના પવિત્ર ચરણોમાં હું સતત વંદન કરું છું। રાજ્યના મુખ્યમંત્રી શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીએ આ પ્રસંગ ઘટના ઘટી ત્યારે મને એમને કહ્યું હતું કે જીતુભાઈ, અશોકલાલજી મહારાજ એટલે આપણા આ જ મહારાજ છે ને, કારણ નરેન્દ્રભાઈનું કાર્યક્ષેત્ર વડોદરા રહ્યું છે ને હંમેશા તેઓ સંતોના સમાગમમાં